ओं दुं दुर्गाये नमः। ओं सर्वपितृभ्यो नमो नमः। पवित्र महालय अमावास्या आश्विन अमावास्या को महालय अमावास्या बोली कहुए बा सर्वपितृ अमावास्या बोली कहुए जहाँ पितृगण उत्सर्गीकृत होता सर्वोत्कृष्ट दिन जेहेतु यह गोटे पवित्रतम दिन कारण यही दिन पितृगण धरापृष्ठ को आसी निजर परवर्ती वंशधर मान पाखक आसी था श्राद्ध तर्पण ग्रहण करने उद्देश्य एवं श्रद्धार सहित श्राद्ध तर्पण आदि ग्रहण करने से पुनर्बार संतुष्ट हो निज लोक को फेरी जाइथांती। सेतिपई पवित्र महालया दिनटी आमर हिंदू सनातन शास्त्रीय धारा गोटे गुरुत्वपूर्ण भूमिका रखि थाए। तेबे दर्शक बंधु आसंतु जानिबा पवित्र महालया अमावास्या कौन कौन करेंगे नहीं जेहेतु यह गोटे पवित्रतम दिन किछि गुड़िए विशेष नियम विधि रही कौन करणीय कौन करवा नहीं से संपर्क में विशेष भाव में आलोचना करवा। महालय अमावास्यार सर्वप्रथम एवं सर्वश्रेष्ठ कथा हेउछि श्रद्धार सहित श्राद्ध तर्पण आदि विधि पितृपुरुषों उद्देश्य करने आवश्यक कारण जोठी श्रद्धा नहीं सम्मान नहीं आंतरिकता नहीं सेठी श्राद्धर किछि मूल्य न थाए। सेथिपई पितृगण उद्देश्य श्रद्धा सम्मान सहित शुद्धपूत हृदय श्राद्ध विधि करने आवश्यक। यह हेउछि महालयर प्रथम करणीय विधि। द्वितीय कथा हेउछि पवित्र महालय अमावास्या से दिन कौन प्रकार भी मद आमिष पियाज रसुण बैगण हेंगू ता सहित हरड़ डाली मसूर डाली कोलथ डाली ए सब खाइबा वर्जनीय केवल सात्विक खाद्य को ग्रहण करेंगे। सात्विक खाद्य को श्राद्धरे जितेबाला आपण मैंने पिंड बाढ़े बा श्राद्ध बाढ़े से समय केवल सात्विक खाद्य ही व्यवहार करेंगे। द्वितीय कथा हेउछि उपयुक्त योग्य ब्राह्मण परामर्श नहीं विधि विधान सहित महालया श्राद्ध बा जहाँ सांवत्सरिक श्राद्ध पार्वण श्राद्ध मौला श्राद्ध बोली कहुए से श्राद्ध एवं तर्पण कर्म करेंगे। तृतीय कथा हेउछि जितेबाला आपण गया कुरुक्षेत्र आदि पुण्यस्थल मानक पिंडदान कर सारी अपरपक्ष बा महालया पक्ष बा पितृपक्ष बोली जहाँ कहुए से 15 दिन में आपण श्राद्ध करने किसी आवश्यक हो न थाए ताहा मनर श्रद्धा और विश्वास उपर निर्भर करे कारण विश्वास करा जाए यही सब पुण्यस्थल थे पिंडदान करने पर संपृक्त आत्मा से मोक्ष पाई जाइथांती। सेथिपई तांको पुनर्बार मर्त्य लोक को आवाहन करी श्राद्ध देवार कौनसी आवश्यकता न थाए। एवं महालया अमावास्या दिन आउ गोटे करणीय कर्म हेउछि श्राद्ध कर्म पर कदली पत्र रे गाई कुआ कुकुर पिंपुड़ी एमानकु खाद्य पदार्थ प्रदान करा जाए। यह हेउछि महालया अमावास्यार गोटे विशेष करणीय विधि। विश्वास करा जाए पितृपुरुषगण एही मानक रूप में आसी निजे श्राद्ध ग्रहण करिथांती। महालया अमावास्या दिन घर सफा परिष्कार रखिबे काहाको भी गालीगोलज करिवे नहीं सात्विक आचरण करिवे एवं एही दिन नुआ वस्त्र केबे भी पिंधिबे नहीं कारण जेहेतु महालया अमावास्या दिनटी पितृपक्षर शेष दिन एवं पितृगण उद्देश्य यही दिनटी उद्दिष्ट तांको सम्मान जणाइबा उद्देश्य केबे भी नुआ वस्त्र पिंधिबे नहीं बा कौनसी प्रकार नूतन द्रव्य किणिबे नहीं। कला रंगर वस्त्र फूल व्यवहार करेंगे नहीं जितेबाला श्राद्ध कर्म पाई आपण श्राद्ध बाढ़ुंट केवे भी कौन कला रंगर द्रव्य को व्यवहार करेंगे नहीं केवल कला रंगर राशि को छाड़ी सर्वदा धला फूल व्यवहार करेंगे। श्राद्ध कर्म उद्देश्य पितृपक्ष जहाँ जहाँ त्याग करते महालया अमावास्या से सब जिनस को त्याग करेंगे जेपरिक हरड़ डाली बुट डाली गाजर बीट कंचा लंका सजना छुई टमाटो मटर बैगण आलू बीन भेंडी मूला कोबी पियाज रसुण पानी कखारु कखारु ए सब द्रव्य को आम पितृपक्ष साधारणतः व्यवहार करन थाउ सेही गुड़िक मध्य महालया अमावास्या वर्जनीय केवल श्राद्ध उद्देश्य मुग डाली व्यवहार करा जाए एवं महालया अमावास्या दिन रात्र रे अन्न खाइबा पाई मध्य निषेध करा जाइछि। ता सहित पाद हाथ आंगुठी एवं चुटी को काटिबा पाई मना करा जाइछि एपरिक मुंडरे मध्य तेल न लगेबार व्यवस्था मध्य रहिछि एवं मुंड सफा मध्य करिवे नहीं कारण एही दिनटी जदि ए सब कर्म करा जाए पितृगण क्रोधित होइतांती बोली विश्वास करा जाए। महालया अमावास्या दिन सर्वश्रेष्ठ मंत्र उच्चारण होउछि प्रभु शिव शंभु शंकरंकर महामृत्युंजय मंत्र ओं त्रयंबकं जजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकामिव बंधनात् मृत्युर्मुखीय मामृतात्।
ଏହି ମନ୍ତ୍ରକୁ ବାରମ୍ବାର ଉଚ୍ଚାରଣ କଲେ ପିତୃଗଣ ମୁକ୍ତି ପାଇଥାନ୍ତି ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ। କାରଣ ଯେହେତୁ ମହାଳୟା ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ସେମାନେ ଗୃହକୁ ଆସିଥାନ୍ତି ନିଜର ପରବର୍ତ୍ତୀ ବଂଶଧରମାନଙ୍କ ପାଖରୁ ଶ୍ରାଦ୍ଧ ଏବଂ ତର୍ପଣ ଆଦି ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ ମହାମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ମନ୍ତ୍ରର ପବିତ୍ରତମ ଉଚ୍ଚାରଣ ଯଦି ତାଙ୍କର କର୍ଣ୍ଣରେ ବାଜେ ତେବେ ସେମାନେ ମୋକ୍ଷ ପାଇଥାନ୍ତି ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ। ଏବଂ ଏହି ଦିନ ଦାନ ଦେବାର ବିଶେଷ ପ୍ରଥା ରହିଛି। ଅନ୍ନ, ବସ୍ତ୍ର, ଜଳ ଏସବୁକୁ ଦାନ କରାଯାଏ। ଆବଶ୍ୟକୀୟ ସାମଗ୍ରୀ ଯାହାର ଯାହା ଆବଶ୍ୟକ ତାକୁ ସାମର୍ଥ୍ୟ ମଧ୍ୟ ଦାନ କରିପାରିବେ। ପବିତ୍ର ମହାଳୟା ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ସୂର୍ଯ୍ୟୋଦୟ ପୂର୍ବରୁ ସୂର୍ଯ୍ୟକୁ ଜଳ ଅର୍ଘ୍ୟ ପ୍ରଦାନ କରି ତାପରେ ହିଁ ଶ୍ରାଦ୍ଧ କର୍ମ କରାଯାଏ। ସୂର୍ଯ୍ୟ ଗାୟତ୍ରୀ ମନ୍ତ୍ର ପାଠ କରାଯାଏ। ଏବଂ ଆଉ ଗୋଟିଏ ବିଶେଷ କଥା ହେଉଛି ଗହମ, ଅଟା କିମ୍ବା ଶସ୍ୟ ଜାତୀୟ କୌଣସି ଦ୍ରବ୍ୟ ଏହି ଦିନ କିଣିବା ପାଇଁ ମନା କରାଯାଇଛି। ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ ଏହିସବୁ ଦ୍ରବ୍ୟକୁ କିଣିଲେ ପିତୃପୁରୁଷଗଣ ରୁଷ୍ଟ ହୋଇ ଶ୍ରାଦ୍ଧ ତର୍ପଣ ଆଦି ଗ୍ରହଣ ନ କରି ପୁନର୍ବାର ପିତୃଲୋକକୁ ଫେରିଯାଇଥାନ୍ତି। ଚଳିତ ବର୍ଷ ପବିତ୍ର ମହାଳୟା ଅମାବାସ୍ୟା ବା ଆଶ୍ୱିନ ଅମାବାସ୍ୟା ଅକ୍ଟୋବର 2 ତାରିଖ ବୁଧବାର ଦିନ ପଡ଼ୁଛି। ସେଥିପାଇଁ ଶ୍ରାଦ୍ଧ ପାଇଁ ଶୁଭ ମୁହୂର୍ତ୍ତ ରହୁଛି 2 ଅକ୍ଟୋବର ବୁଧବାର ସକାଳ 11:46ରୁ ଅପରାହ୍ନ 1:21 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ ହିଁ ଶ୍ରାଦ୍ଧ କର୍ମ ଏବଂ ତର୍ପଣ କର୍ମ ସମ୍ପାଦନ କରନ୍ତୁ। କାରଣ ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପରେ କୌଣସି ପ୍ରକାର ଶ୍ରାଦ୍ଧ କର୍ମ କରାଯାଇନଥାଏ। ଯେଉଁମାନେ ମହାଳୟା ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ପିତୃଗଣଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଶ୍ରାଦ୍ଧ ତର୍ପଣ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ ସେମାନେ କାର୍ତ୍ତିକ ଅମାବାସ୍ୟା ବା ଦୀପାବଳି ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ପୟା ଶ୍ରାଦ୍ଧ କରିପାରିବେ ଏବଂ ପିତୃଗଣଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଶ୍ରାଦ୍ଧ ତର୍ପଣ ବିଧି ଦେଇପାରିବେ। ଯେଉଁମାନେ ପିତୃପକ୍ଷ ବା ଅପରପକ୍ଷର 15 ଦିନ ମଧ୍ୟରେ କୌଣସି ପ୍ରକାର ପିତୃ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେଇନଥିବେ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଏହି ପବିତ୍ର ମହାଳୟା ଅମାବାସ୍ୟା ବା ସର୍ବପିତୃ ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ପିତୃଗଣଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେବେ। ମାତ୍ର 15 ଦିନ ବ୍ୟାପୀ ଅପରପକ୍ଷର ପିତୃ ତର୍ପଣ କରିବେ। ମହାଳୟା ଅମାବାସ୍ୟା ଯେହେତୁ ଗୋଟିଏ ପବିତ୍ରତମ ଦିନ କାରଣ ଏହି ଦିନ ଶ୍ରାଦ୍ଧ ପିଣ୍ଡ ଏବଂ ତର୍ପଣ ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ ପିତୃପୁରୁଷଗଣ ଗୃହକୁ ଆଗମନ କରିଥାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଯିଏ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦାନ କରନ୍ତି ବା ପିଣ୍ଡଦାତା ତାଙ୍କର ଗୃହ ଗୋଟିଏ ମହା ଆଳୟ ବା ମହାସମାରୋହରେ ପରିଣତ ହୋଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ପିତୃଗଣଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଜଣାଇ ବିବିଧ ପ୍ରକାର ବିଧି ବିଧାନର ସହିତ ଶ୍ରଦ୍ଧାର ସହିତ ତାଙ୍କୁ ଶ୍ରାଦ୍ଧ ପିଣ୍ଡ ଅର୍ପଣ କରାଯାଏ। ତାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ପିତୃ ତର୍ପଣ କରାଯାଏ। ସେଥିପାଇଁ ପିତୃପୁରୁଷଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦେଇ ନିଜର ଯଦି ବିଧି ବିଧାନର ସହିତ ଗୃହକର୍ତ୍ତା ଶ୍ରାଦ୍ଧ କର୍ମ ସମ୍ପାଦନ କରନ୍ତି ତେବେ ଗୃହରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ସମୃଦ୍ଧି ବୃଦ୍ଧି ହେବା ସହିତ ପିତୃଗଣ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ। ତେଣୁ ମହାଳୟା ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ଏହିସବୁ ନିୟମକୁ ମାନି ଯଦି ପିତୃଗଣଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଉପଯୁକ୍ତ ଭାବରେ ଶ୍ରଦ୍ଧାର ସହିତ ଶ୍ରାଦ୍ଧ ତର୍ପଣ ବିଧି ପ୍ରଦାନ କରାଯାଏ ସେମାନେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି। ଓଁ ସର୍ବପିତୃଭ୍ୟୋ ନମୋ ନମଃ।